आज तक आप मन बाप पुरखा मन ही देख लिए। बहुत जल्दी आने वाला है संगवारी हो फर्स्ट पेमेंट। और हूँ तुम भाई, हेलो दोस्ती हो, नमस्कार, जय जोहार। आप मन के स्वागत है आज के नवा ब्लॉग मा। तो आज के कोई ब्लॉग नो है, खाली एक ठो चीज के अनबॉक्सिंग करे बर जात हूँ। वो चीज ला आप मन के बीच शेयर कर दूँ सोचे। अच्छा। तो आज के वीडियो है, ब्लॉग है, आप मन देखो अनबॉक्सिंग के। तो चलो शुरू करथन। चलिए शुरू करते हैं। तो अभी आप मन देख सकत हो मोर हाथ में फ्लिपकार्ट के डब्बा है, डब्बा। डब्बा, अंकल का डब्बा है ना, देखो पहला चलो फाड़थन, मुंह में फाड़ा जाए कि हाथ में फाड़ा जाए? मुंह में नहीं फाड़, कुछ भी लगे रही ता। चलो तो देखो अभी तुरंत फट गिस। तो मोर हाथ में उतना ताकत है संगवारी, चल देखो। झूठ। तो का मंगाए हन दे एकर अंदर में है, तो साइड में रखथन पन्नी ला या फेंक देथन। चलो तो ये देखो, ये लइका खेला हुए। एला जब हम बचपन के रहेन ना, छोटे छोटे रहेन, त एला इसे करके बजा बजा के खेलन हम मन। देखो, बहुत नटखट बनता। उठा ना, देखो, अभी बड़े बाढ़ गए हूँ, त एला साइड में रखथन इला। और अभी मोर हाथ में का हे संगवारी हो, देखो। Wow, very amazing! दिखत हे ना, आज तक आप मन बाप पुरखा मन ही देख लिए, लेकिन मैं ले हूँ, देखो, देख डारो। और जब भी मिली हो ते टाइम आप मन ला दूँ यार, आप मन भी ब्लॉगिंग करके देखियो, ठीक है ना। तो अनबॉक्सिंग करथन और फर्स्ट टाइम एला मंगाए हूँ मैं कुछ चीज़, वो भी ब्लॉगिंग के लिए। और पहले रहिस हे, वो हर मोर नहीं रहिस, दूसर के रहिस, तेकर चलते एला मंगा लिया जाए, काबर कि हर नाइट में भी काम आही। अब किसे काम आही, ओला आप मन ला आगे बतात हूँ। चलो, बाकी एला खोलथन और देखथन कि का हे एकर अंदर में, का पता गोटी माटी ला भेज के दे दीही ता। ये क्या बोला तूने? ओह, जोकर। उल्टा खोल पाए। ये देखो, वाह संगवारी हो, जबरदस्त लगत हे। देखो, जबरदस्त लगत हे, ड्रोन कैमरा है जैसे लगत हे ना आप मन ला, लेकिन ड्रोन नो है। आप मन देखते जाओ आगे का है तेला। तो संगवारी हो, ये नो, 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 नो। मोर हाथ में का है? बंदूक। एला कुछ ब्रेक जैसे लगत है ना, देखो ब्रेक, ब्रेक। लेकिन आगे का है देखे ला मिली, किसे सेटिंग करत हूँ। चलो, बाकी ये दे देखत हो आप मन फोटो में इसने रही और ब्लॉगिंग करबो किसे। चलो आप मन देखो आगे। ये देखो, ये तो बनत जात है धीरे धीरे, देखो भाई। और एक होल्डर क्लिप, तो एकर साथ में मिले है मोला होल्डर एकर, देखो, जेमा मोबाइल फिट होही एमा। तो एला भी कस लेथन हम मन। ये देखो संगवारी, कसा गिस ने दे। और एक हा निकलथे भी, आप मन एला रख भी सकत हो कोई में। देखो, एला भी रख के ना हम मन ब्लॉगिंग भी कर सकत हन। ये देखो, है ना बड़ी कमाल की चीज। इम्प्रेसिव। चलो, आगे और दिखात हूँ। अउ एकर साथ में मोला का मिले, देखियो आप मन। ये देखो, ये माइक है, माइक, हेलो हेलो वाला। और एकर साथ में रिमोट भी मिले है, देखो, वायर, लाइट, देखो। तो कैसे फिट होथे ओला आप मन ब्लॉग में देखो। तो एला यहाँ से फिट करते हैं, उल्टा लगे पार। ये देखो, ये दे इसे, इसे, इसे। और एला ये ऊपर में लगाना है, ऊपर में। तो ये माइक तो अच्छा नहीं है जैसे लागत है, एकदम हल्की आए, हल्की। देखो, त एमा सेल लगाथन अभी, तीन ठो सेल लगथे, तो सेल खरीद के आया हूँ मैं पैनासोनिक के। साला 5 रुपये के सेल 10 रुपये लगे। के खा। आन गाँव म रथों ना, तेकर चलते। गाँव म रहे 5 किलो का 4 रुपया। तो ओह, अरे यार, सेल में तो गलत लान पारे यार। अरे, छोटे सेल लगी संगवारी हो, मैं देखो, छोटे सेल। तो अभी वापस करबो, बाकी साइड में रखथन एला। तो ये रिमोट मिले हे एकर साथ में, आप मन सेल्फी भी ले सकत हो इसे करके। अब मोला ब्लॉगिंग करना है तो इसे करहूँ, एक सेल लगी, लाइट ला जला। Hey channel, welcome to my guys. Testing करथन यार, कैसे सुनाथे मत एला एक बार। तो वायर ला खोल लेथन अभी। डुप्लीकेट माइक हर संगवारी हो, डुप्लीकेट। आप मन भी परचेस करना चाहिए हो ना, तो नीचे डिस्क्रिप्शन में डाल देंगे लिंक को, बाय कर लेना। ओके। ओके। तो देखो, बहुत लंबा दे है वायर ला, साला नकली छाप ला भेज दे है। तो चलो, देखो, तो एमा पकड़ के करथन अभी। आप मन मोर आवाज़ सुनाई देत होही, तेहर बोया MM1 माइक हे, तो एकर ले अच्छा वो माइक हरे। तो ये माइक ला फेंक दूँ साला, वो वाला ले, वो वायर ले साला, ठीक है ना? अच्छा, मैं एकदम क्लियरिटी आए। अच्छा। तो मोर पैसा के हे यार, अभी फर्स्ट पेमेंट नहीं मिले हे, तो बहुत जल्दी आने वाला है संगवारी हो फर्स्ट पेमेंट। और आप मन खुल के बहुत ज़्यादा प्यार दो मोला, आप मन जितना ज़्यादा दे सके उतना ज़्यादा प्यार दो और आशीर्वाद दो, ताकि मैं आप मन बर नया नया, नवा नवा कंटेंट लात रहूँ, ठीक है ना। और आज के ब्लॉग है बिना स्किप किए, एक भी स्किप नहीं करूँ, और एडिट थोड़ा बहुत कर दे, वो एडिट चल जाही, है ना। तो चलो यार, मज़ा आथे, पहली बार देखे ले मिलत हे महू ला बाप पुरखा मा। आज तक मैं कुछ नहीं मांगे रहे फ्लिपकार्ट, लेकिन पहली बार मोर ब्लॉगिंग के सेटअप मंगात हूँ। और धीरे धीरे आप मन के प्यार आशीर्वाद मिलत जाही ना, तो गोप्रो और आईफोन भी लेबो एक दिन, ठीक है ना। तो आईफोन सपना है, बाकी लेंगे यार, देखियो जरूर लेबो और लेबो। अभी तो वन प्लस चला ले, लेकिन फालतू ले वन प्लस ला। वन प्लस के चलते का यार पैसा खर्चा, वन प्लस और ओप्पो में कोई डिफरेंट नहीं है। तेकर ले ना, जब भी आप मन मोबाइल लेत हो ना, तो सिंपल ही मोबाइल ले लो, पोको सोको, जेमा कैमरा अच्छा आथे। ये साला ज़्यादा के मोबाइल ले ले हो ना, तो कैमरा अच्छा है ना कुछ नहीं। कैमरा अच्छा है मानत हो, लेकिन वही बजट भी बहुत ज़्यादा। अइसन तो पोको सोको, ओप्पो सोप्पो, वीवो सीवो सब मात है ना। तो चलो चलथन, आगे बढ़थन यार, और दिखाथन मैं ब्लॉगिंग करके कैसे लगथे ते ह। तो चलो, तो हेलो दोस्ती हो, कैसे होगा, बने बने ना? तो अभी आप मन ला सुनाई देत हे वो मोर नया वाला सेटअप के हे। तो आवाज़ किसे आथे ओला आप मन जरूर बताहू। और एमा लाइट वाला मोला क्वालिटी अच्छा लगिस, मतलब लाइट एमा दे हे तो रात के भी हमन ब्लॉगिंग कर सकत हन और फेस मा कोई नाइट वाला नहीं दिखे, मतलब नाइट रही तो पर भी काम चल जाही एमा, ठीक है ना। तो बाकी नाइट में भी करके आप मन ला दिखा सकत हूँ, नहीं तो चलो छोड़ो, हटाओ हटाओ, कभी तो जरूर कहबो, काबर कि अपन मेर तो आगिस ना अपन ये हथियार। तो क्वालिटी किसे आथे माइक के, ओला आप मन देखो और बताओ। और अच्छा नहीं आत होही, मोला तो यकीन है, विश्वास है, काबर कि कौन दिही यार 400-500 में आप मन ला अच्छा अतना सुंदर माइक कौन दिही ले? तो बताओ आप, लाइट मिलत हे, तहन ट्राइपॉड मिलत हे, तहन माउंट मिलत हे, तहन ले वो माइक मिलत हे, तो चलो यार, बाकी जैसे भी है काम चलाबो, है ना। और अच्छा लगिस तेकर मैं मंगाए हूँ, तो आप मन ला कैसे लगत हे आवाज़, आप मन जरूर कमेंट बताहू। और चलो, बाकी आज के लिए अतना ही रहिस हे। आप मन के मया दुलार आशीर्वाद छूटना नहीं चाहिए, ठीक है ना। तो संगी हो, बहुत बहुत धन्यवाद आप सब्बो झन ला, जो कि मोला अतना सारा प्यार देथो हर वीडियो में। तो मैं आशा करत हूँ महू ला ये वीडियो में तो प्यार दोगे थोड़ा बहुत, है ना। बहुत हूँ तुमन के सामने। बहुत नहीं हो, मजाक करत हूँ, ठीक है ना। तो खुल के प्यार दिहो, आशीर्वाद दिहो और मिलबो कोई नया नवा कंटेंट मा। बाकी उसनिंदा लागत हों मैं, है ना। कल मेला देखे गे रहें, तो एंग ओंग, एंग ओंग ज़्यादा किंदर देहेन यार, देखो ना। और रात भर सूते नहीं हों, त अभी भी सूतहूँ कहत रहें, लेकिन नींद नहीं आइस मोला, ठीक है ना, काबर कि मोर आदत नहीं है इस टाइम सूते के। तो चलो, आप मन ला अतना ही रहिस हे आज के वीडियो, ब्लॉग समझो या वीडियो समझो। तो मिलथन कोई अगले ब्लॉग मा दमदार। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।